सब्सक्राइब करी और घंटी भी दबाई। आपके एक सब्सक्राइब हमरा खातिर सोना के सिक्का के बरोबर बा। जय भोजपुरी, आप सबके टॉप 10 भोजपुरी चैनल में स्वागत करतनी। और आज आप सबके बीच में लेकर आगे बनी एक और बड़ा रिपोर्ट, जो बड़ा रिपोर्ट जुड़ल बा पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी कि आज के बड़ा खबर निकल के आ रहल बा कि पावर स्टार पवन सिंह जी आपन क्षेत्र आरा से एमपी के चुनाव लड़े वाला बाने। जी भैया, आप सबके बता दी कि ई आज के बहुत बड़ा खबर निकल के आ रहल बा। आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी इससे पहले भी बीजेपी के सदस्य रह चुकल बाने और वो बीजेपी के स्टार प्रचारक भी हमें ऐसे लोग उनकरा पे शक कर रहल बा। लेकिन बल्कि भैया एजा कोई भी पावर स्टार पवन सिंह जी चुनाव नहीं लड़त, ई सब पूरा के पूरा फेक न्यूज बा और ये अफवाह तेजी से फैल रहल बा। आप सबके बता दी कि हम भी आरा में रहिला। एजा पावर स्टार पवन सिंह जी अगर चुनाव लड़तन तो सबसे पहले खबर हम आप सबके बताईती, लेकिन एजा पवन सिंह ना बल्कि आरके सिंह एजा से चुनाव लड़े वाला बाने। ई भैया फेक न्यूज बा, जोन की 2-4 दिन से बहुत ही ज़्यादा ये अफवाह उड़ रहा बा कि पावर स्टार पवन सिंह जी चुनाव लड़े वाला बाने। बल्कि जब कुछ हाला नहीं के भैया, कुछ नहीं के। एक भाई भी फ़ोन कैले रहन और बतैले कि एक बारे में बताव, तब ये सब कोई भी खबर नहीं निकल के आवत कि पावर स्टार पवन सिंह जी चुनाव लड़ता नहीं। हमारा में रहिला अगर चुनाव लड़तन तो सबसे पहले आप सबकी न्यूज हम देती कि पावर स्टार पवन सिंह जी चुनाव लड़े वाला बने। तो ये सब अफवाह आप सब नज़र ना दी। पावर स्टार पवन सिंह जी बीजेपी के एक सदस्य हमें, ना ही कि नेता बने। तो आप सब ये अफवाह से बचम, ये सब अफवाह के इग्नोर कर देम। पावर स्टार पवन सिंह होकस या होकस खेसारी लाल यादव जी, ये दोनों जना चुनाव नहीं लड़त 2019 में 100% लिख के ले ली। और आज के बाद जो भी अफवाह उड़ी उस सब आप जान जाइम कि सब फेक अफवाह उड़ रहल बा। तो आप सब इस सब अफवाह पे नज़र ना दी।